ए आ माली बनके आया, मैनू भीख लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भीख लैण दे, टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बनके आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बनके आया, मैनू भीख लैण दे। गुरां दी रूरत, रब दी मूरत। ओ गुरां दी सूरत, रब दी मूरत। रब दा ए सरूप, मैनू भीख लैण दे। रब दा ए सरूप, मैनू भीख लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बनके आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बनके आया, मैनू भीख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, आ जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। ए तां तारण वाला आया, मैनू भीख लैण दे। ए तां तारण वाला आया, मैनू भीख लैण दे। हरि बोल श्री राधे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए। गुरां दी महिमा गाई न जावे, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा जोत सरूप, मैनू भीख लैण दे। रब दा जोत सरूप, मैनू भीख लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान जी महाराज की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। बोलो शनि महाराज की जय। उमापति महादेव की जय। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, नी मैं उच्चियां भागां वाली। गुरुदेव मेरे घर आए, नी मैं बड्डियां भागां वाली। मेरी कुटिया दे भाग जगाए, नी मैं बड्डियां भागां वाली। मेरी कुटिया दे भाग जगाए, नी मैं उच्चियां भागां वाली। गुरुदेव मेरे घर आए, नी मैं बड्डियां भागां वाली। मेरी कुटिया दे भाग जगाए। नी मैं नित जंगलां वल जावां, ओथों रस्ता साफ करावां। जिथे राम जी ने चरण टिकाए, भगवान मेरे घर आए। जिथे राम जी ने चरण टिकाए, श्री राम मेरे घर आए। नी मैं उच्चियां भागां वाली, गुरुदेव मेरे घर आए। नी मैं बड्डियां भागां वाली, मेरी कुटिया दे भाग जगाए। हरि ओम श्री राधे। नी मैं नित बागां वल जावां, नी मैं नित बागां वल जावां, ओथों कलियां तोड़ लियावां, कलियां चुन चुन हार बनावां, अपने गुरु जी दे गल विच पावां। गुरुदेव मेरे घर आए, अपने गुरु जी दे गल विच पावां। गुरुदेव मेरे घर आए, नी मैं उच्चियां भागां वाली। गुरुदेव मेरे घर आए, नी मैं बड्डियां भागां वाली। मेरी कुटिया दे भाग जगाए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। ओम, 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 ओम। नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरु मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी वभूषित करानाभ नीर दावा। पीतंबराधरुण विमफलाधरोष्ठता। पूर्णेन्दु सुंदर मुखा। द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने। ओम स्वश्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, उमा महेश्वर भगवान, गौरी गणेश भगवान, पवन पुत्र हनुमान जी महाराज, सूर्य पुत्र शनि भगवान, शिव भक्तों शिव भगवान, हरि भक्तों हरि भगवान। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। सारे कीर्तन करना। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। सभी बोलो। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। नमः शिवाय। हरि ओम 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 नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम। जय जय भोले। हरि ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। हर साल दी तरह इस साल भी भगवान शिव माता पार्वती दी कृपा कन्नै हनुमान जी दी आशीर्वाद कन्नै, शनि देवता दे आशीर्वाद कन्नै, स्थान देवता, ग्राम देवता दे आशीर्वाद कन्नै, गुरुएं दे आशीर्वाद कन्नै इस साल भी इस शिव महापुराण दी कथा इस धर्म नगरी खुंडा ग्रां सियारपुर डिस्ट्रिक्ट दे विच शुरू होई ऐ, शिवाले दे विच। साढ़े शास्त्र आखदे, घर विच कोई अच्छा कर्म करो ते ओह्दे च 10 गुणा फल मिलना, 100 च 10 रपेऽ। उ'ऐ अच्छा कर्म गौशाला च करो ते 100 च 100 गुणा फल मिलना, मता फल। उ'ऐ कुसा गंगा दे किनारे जमुना नर्मदा दे किनारे करो ते 1000 गुणा फल लब्भी जंदा। उ'ऐ फल कुसा शिवाले विच, जि'यां शिवाले ऐ, शिवाले विच कीता जाए ते ओह्दा फल लक्ख गुणा ज्यादा लभदा। हर साल दी तरह अज्ज कोलों 9 दिन लेई शिव महापुराण दी कथा इस शिवाले दे विच शुरू होई ऐ। कड़ाके दी गर्मी पवा दी। इस गर्मी च कुसा दा मन नहीं करदा कि मैं घरा बाहर निकलां, पर तुस अग्नि तपा दे ओ। बड़ी बड्डी तपस्या ऐ थुआड़ी। जि'यां पैह्ले समें विच साधु लोक अग्नि तपदे, अग्गां बाली लैनियां ते बिच बेहियै राम राम जपना। ओह् तुस तपस्या करा दे, अग्नि तपा दे, एह् तपस्या ऐ। शिव पुराण च लिखे दा, जेह्ड़ा शिव पुराण दा पाठ करदा ऐ, सुनदा ऐ, सनांदा ऐ, ओह्दा कोई पाप नहीं रौंह्दा। ओह्दे पाप ते सड़दे गै सड़दे न, लेकिन ओह् गारंटी कन्नै भगवान दे घर जंदा ऐ लास्ट। लास्ट विच ओह् भगवान दे घर विच वास करदा ऐ। एह् शिव पुराण च लिखे दा। उसी लास्ट समें भगवान शिव जी अपने कोल बुलांदे न, जेह्ड़ा शिव पुराण दा पाठ करदा, सुनदा, सनांदा। बड़े पुन्न कन्नै सतगुरु देव दी कृपा होई ऐ ते दो घड़ियां जेह्ड़ियां असेंगी भगवान दा नांऽ सुनने गी लब्भना ऐ, नेईं ते वैसे बी बंदे दा सारा समां व्यर्थ जंदा ऐ। कुस खाइयै समां लंघी जंदा, कुस सेइयै समां लंघी जंदा, कुस व्यर्थ गल्लां करियै समां लंघी जंदा। पर बड़ी ज्यादा शिव जी दी कृपा ऐ भोले बाबा दी कि इस कड़ाके दी गर्मी च असेंगी दो घड़ियां ओह्दा नाम सुनने गी, ओह्दा नाम गाने गी, ओह्दी कथा सनाने दा असेंगी मौका मिलेआ। जिन्ना चिर असें उसदी कथा गानी ऐ, सुननी ऐ, इन्ना चिर समझी लैओ कि अस भगवान दे घर बैठे दे। मी ते जिन्ना चिर ओह्दी कथा गाना, मिगी इ'यां लगदा जि'यां कोई भगवान दे घर बैठे दा होंदा, भगवान दी गोदी विच बैठे दा होंदा। फिर मिगी नहीं पता लगदा गर्मी दा, सर्दी दा, भुक्ख दा ते त्रेह् दा। मैं आखना, भगवान, बद्ध कोलू बद्ध समां लग्गे तेरा नाम लैंदे, तेरी कथा गांदे, तेरी कथा सुनदे। शिव पुराण च लिखे दा, जेह्ड़े लोक शिव पुराण दी कथा सुनदे, इस धरती पर ओह् अमीर होंदे पैह्ले। अर्थ केह् केह् ऐ? धर्म, अर्थ, काम, मोक्ष। एह् चार गै न, धर्म, अर्थ, काम, मोक्ष। जो लोग शिव पुराण की कथा को सुनते हैं, उ'नेंगी पैह्ले परमात्मा शिव अर्थ दिंदे। अर्थ जानदे ओ नेईं? जे ते जानदे ओ तां मी नेईं समझांदा, ते जे तुस नेईं जानदे ते तां मी समझाना। बोलो, कैह्ली इ'यां बुत्त जे बनी गे ओ? सैह्मे दे कैह्ली ओ? पक्खे लग्गे दे न, गर्मी इन्नी ते हैनी ऐ। जे होग बी गर्मी, घरा कोलू खरे आं। घर बिजली बंद होई दी, इत्थै बिजली बंद गै निं होनी। ते बेहतर ऐ घर पक्खियां झोलने कोलू इत्थै आई जा। जेह्ड़ा शिव जी पुराण दी कथा सुनदा, सब तो पैह्ले शंकर भगवान उसी अर्थ दिंदे। अर्थ केह् होंदा? धन, पैसा, अमीरी, सुख। तुस सच्च दस्सेओ हुन, मना बोलेओ ते सच्च दस्सेओ, ढिड्डा बोलेओ। जदुआं दी तुस शिव जी दी कथा सुना दे ओ, तुसें फर्क पेआ कि नेईं पेआ? पैसा मिलेआ, थोड़े अमीर होए ओ, थोड़े सुखी होए ओ कि नेईं होए? सच्च दस्सो। हत्थ खड़ा करो। पेआ ना फर्क? जे कुसा इक अद्धे बंदे गी नेईं पेदा, उस बंदे ने जरूर कथा दे विच कोई पाप कीते दा। सुनियो, उस बंदे ने कथा विच जरूर कोई हेरा फेरी कीती दी, तां फर्क नहीं पेआ। आखदे इ'यां कीते दे पाप कथा विच जाइयै धुची जंदे। ते जेड़ा कथा विच पाप करी ओड़ो, ओह् जिंदगी च कुतै बी साफ नहीं होंदा। कोई साबन नहीं है जेड़ा उसी साफ करी ओड़े। इस करियै जेड़े स्याने लोक कथा सुनन औंदे ते बड़े सावधान होइयै औंदे, बड़े ईमानदार बनियै औंदे। भी अस भगवान दे घर जा दे आं, बड़े पापें कन्नै दबोए दे आं, इत्थै असें अपने पाप धोने न। पैह्ले शिव पुराण च लिखे दा कि जेड़ा शिव पुराण दी कथा सुनदा, उसी पैह्ले मी अर्थ दिन्ना। अर्थ मीन्स धन, माया, और जरूर दिंदा ओह्। अर्थ कैह्दे लेई दिन्ना? एह् बंदा धर्म करा दा ऐ, एह्दे कोलू बड्डा धर्म कार्य कोई नहीं ऐ। एह् जेह्ड़ा धर्म कार्य होआ दा ऐ, ओह् होई गेआ धर्म, ते दूआ होई गेआ अर्थ। जिसलै ओह् धर्म करदे ते फिर मी उ'नेंगी अर्थ दिन्ना। जिसलै ओह् पुन्न करगन, अच्छे कर्म करगन, फिर मी उ'नेंगी माया कन्नै रजाना। शिव पुराण च लिखे दा, कैली के धर्म करदे न, फिर उ'नेंगी मी अर्थ कुत्थों दिन्ना, उ'नेंगी पैसा कुत्थों दिन्ना? शिव जी आखा दे, पार्वती, जिनें लोकें कोल पैसा ऐ ते पैसे दे गरूर विच जेड़े लोक फिर धर्म नहीं करदे, अच्छा कर्म नहीं करदे, कथा नहीं सुनदे, उंदे कोलों खोइयै ते फिर मी उ'नें लोकें गी दिन्ना जेड़े कथा सुनदे न, कथा गांदे न, कथा सनांदे न, उद्धरा खोई लैना ते इंदी झोली च पाई ओड़नी। देने आह्ला ते भोला बाबा ना, भंडारी। जे तुस भी कथा नहीं सुनगे ओ, थुआड़े कोलू भी उन्न पैसे खोने, उ'नें लोकें गी देई ओड़ने जेड़े सुनना वाले। एह् भी गल्ल ऐ। थुआड़े कोलू खोही लैने ते उंदी झोली च पाई ओड़ने जेह्ड़े इस कम्मा दे विच शामल होआ दे। फिर लास्ट विच इत्थे ते मी उ'नेंगी धर्म अर्थ दिन्ना, माया दिन्ना, पैसा दिन्ना, फिर लास्ट विच उ'नेंगी मी मोक्ष दिन्ना। लास्ट च फिर उ'नेंगी मी अपने कोल बुलाई लैन्ना, जेह्ड़े मेरी कथा सुनदे न। एह् कोई थोड़ा जेहा फायदा नहीं ऐ, मत सोचेओ थोड़ा जेहा फायदा ऐ, बड़ा फायदा ऐ। तुस ईमानदार बनियै आओ, ऐवें राता च गै उन्न दिन बदली ओड़ने। जे ओह् दिन नेईं बदला दा, साढ़े च कमी होई सकदी ऐ, ओह्दे च कमी ऐ, साढ़े च कमी ऐ, साढ़ी निज्जत च कमी ऐ, साढ़े अंदर कोई खोटापन ऐ, जेह्दे कन्नै साढ़ा जीवन नेईं बदला दा। जियां जियां तुस अच्छे कर्म करगे ओ, तुस सारा ग्रां तरक्की करगे ओ। ते जे हत्थ घोटी घोटियै रखगे ओ, कंजूसपुना करगे ओ, ते थुआड़े कोलू खोइयै उन्न उ'नें लोकें गी देई ओड़ने जेह्ड़े जीटी रोड उप्पर शिव जी दे नां दे लंगर ला दे। थुआड़े कोलू खोही लैने ते उ'नेंगी फड़ाई ओड़ने शिव जी ने, जेह्ड़े जीटी रोड उप्पर लंगर ला दे, शिव जी दे भंडारे ला दे। ते जे तुस लांदे रौह्गे ओ, ते फिर उं'दे कोलू खोइयै थुआड़े कोल आई जाने। एह् निं सोचेओ मी कोई तुस डरा दा, में डरा दा निं ऐ, में जो दस्से दा ओह् गल्ल करा दा। शिव जी दी भक्ति करने आह्ला, शिव जी दी पूजा करने आह्ला, शिव जी दा नाम जपने आह्ला बड़ी जल्दी भोले बाबा प्रसन्न होई जंदे। इन्ना कुछ देई ओड़दे, इन्ना कुछ देई ओड़दे कि बंदे कोलों, पर बंदा उसी बरतने आह्ला चाहिदा। शिव पुराण दे विच इक कथा औंदी, समझ आवा दी मेरी गल्ल नेईं? आवा दी नेईं? तुस इ'यां सैह्मे सैह्मे दे लग्गे दे ओ, कोई परेशान ओ? परेशान ते नेईं ना? जे परेशान ओ ते तां बी दस्सो। कोई प्रॉब्लम ते नहीं है? नहीं, मिगी पता लग्गी। तुस भोले बाबा कन्नै जुड़ी गेदे ओ, अंदरा थुआड़ी तार ओह्दे कन्नै जुड़ी गेदी। आखदे ना, जेह्ड़ा तार प्रभु दे नाल जोड़े, ऐसा कोई संत मिले। बड़ी अच्छी किरपा थुआड़े उप्पर भोले शंकर दी। हर साल थुआड़े कोलों इस कड़ाके दी गर्मी विच ओह् अपना नाम जपांदा ऐ। एह् किरपा ऐ, इसी किरपा। किरपा ओह् निं ऐ कि पंज सत्त फैक्टरियां लग्गी जानियां। किरपा एह् ऐ कि सानू साला च पंज सत्त दिन भोले बाबा दा नाम जपने गी मिलदा ऐ। शिव पुराण च दस्से दा, कल जित्थे कथा मुक्की ऐ दातारपुर, ओह् राती आखा दे, "महाराज, केह् सुनसान पाइयै चली गे, पूरे गी जुआड़ियै चली गे, किन्नियां मौजां हां।" में आखेआ, "खुंडा केह्ड़ा दूर ऐ, आई जाओ उत्थै।" अच्छा, में तुसें जुआड़ियै जा दा जां बनाइयै जा दा? दस्सो भाई। जित्थूं कथा करियै जन्ना, लोक आखदे, "महाराज, जुआड़ पाइयै चली गे, सुनसान पाई ओड़ी।" थुआड़े ग्रां बिच अज्जा कोलू देवते आई गे, थुआड़े पितर आई गे, तीरथ आई गे। बेशक तुसें गी नेईं लब्भा दे, पर देवी देवता चमुखे बेही गे न थुआड़े ग्रां दे, चमुखे बेही गे 9 दिन। बेशक नहीं लब्भा दे, मिगी लब्भा दे। इस बड़ा दे पत्ते पत्ते पर देवता बेही गे न। हून 9 दिन इ'नें बेहियै तुसें गी आशीर्वाद देने न, खूब आशीर्वाद। मिगी हर इक बड़ा दे पत्ते पर देवता बैठे दा लब्भा दा, थुआड़े पितर बैठे दे लब्भा दे, तीरथ बैठे दे लब्भा दे। ओह् आई गे न कि भोले बाबा दा नाम कथा होन लगी ऐ, चलो खुंडे चलचे, उत्थे नजारे लैचे 9 दिन। सच में आखा दा, एह् रौनक जेह्ड़ी ऐ देवतें कन्नै ही। जिस दिन देवतें चली जाना, इत्थे जुआड़ पेई जाना। जुआड़ मींह् थोड़े बनना। देवते औंदे ते रौनकां लग्गी जंदियां, देवते जंदे ते जुआड़ पेई जंदी। खूब झोलियां भरी भरियै उंदे आशीर्वाद प्राप्त करो। बनी जागे ओ, मालो माल होई जागे ओ। सुनो हुन। ओह् लोक आखा दे, "महाराज जी, इ'यै लेई कथा ते असें कदें सुनी गै नेईं। हैं? इन्नी इन्नियां उमरां होई गेइयां साढ़ियां, इ'यै लेइयां कथां ते असें सुनियां गै नेईं, छड़ा रौला।" जेह्ड़े उत्थूं दे मुखिया लोक हे, स्याने स्याने, बाबे अग्गें प्रार्थना करदे हे, जिस बाबे दी जगह अग्गें, "बाबा, एह् जेह्ड़ा संत ऐ, हर साल साढ़े ग्रां औना चाहिदा ऐ।" जेह्ड़ा उत्थूं दा पुजारी ऐ, उन्न सुक्खन कीती। ताड़ी नहीं मारगे? जेह्ड़ा उत्थे पुजारी ऐ, उन्न सुक्खन कीती बाबे ईसर दास अग्गे गद्दी उप्पर कि बाबा, तेरे अग्गे सुक्खन चढ़ागे, अरदास कीती, हर साल एह्कड़ा बाबा इस गद्दी पर आना चाहिदा। लोक सुक्खना करा दे देवी देवतें अग्गे कि बाबा बार बार औना चाहिदा। ते फिर दस्सो, कु'न बुला दा मिगी? तुसें बुलाया? देवतें बुलाया। जेह्ड़े थुआड़े ग्रां दे विच देवी देवते न, ओह् सददे न मिगी। थुआड़े उप्पर होवे ते तुस इक बारी गै हत्थ खड़े करी ओड़ो। देवते सददे न। मी सनांदा नहीं कि जेह्ड़ा कोई संत बंदा होवे, सरल सुभाऽ दा बंदा होवे, देवी देवता भी ओह्दा रस्ता दिखदे, इतने लंघे ते अस दर्शन करचै। हुन दो कथां उत्थे फिर बुक होई। आखा दे द'ऊं द'ऊं म्हीने असें सद्दना ऐ, द'ऊं द'ऊं म्हीने। पर बुलाया कुत्थै? खुंडे आह्लें गै उत्थै भेजेआ ना। अपने नां दी ताड़ी मारो। खरे खुंडा भी अमर होई जाए। संतें कन्नै जेह्ड़ा जुड़दा, ओह्दा भी नां चली जंदा। जे संतें कन्नै लग्गियै वृक्ष तरियै, पत्थर तरियै, ते खुंडा नहीं तरग? हैं? खुंडे दा भी नां तरा दा, खुंडे दी भी जय जयकार होआ दी बाहर कि खुंडे आह्ले बाबा कुत्थूं लेआंदा ऐ। आखा दे बड़ियां कथां सुनियां, कुतै अंदर गल्ल गै नहीं गेई, पता गै नहीं लग्गा, इ'यां पैसे गै फूके, लब्भा कक्ख नहीं। पर इस बारी कुछ पेट पल्ले पेआ ऐ। इस बारी पेट पल्ले पेआ। हुन फिर नवंबर म्हीने कथा उत्थे। में आखेआ, कोई 2-3 म्हीने मिगी जम्मू भी रेही लैन दे। कैली? लोक आखा दे, इन्नी सादगी, इन्ना सादा, इन्ना सिंपल, इन्ना ज्ञान अज्ज दे समें च नेईं कुसा कोल। दुनिया आखा दी, दुनिया आखे ते फिर मजा। केह् होया? शिव पुराण च कथा आंदी, इक भस्मासुर नां दा राक्षस, गरीब, पल्ले कक्ख नहीं। ते गरीब बंदा जेह्ड़ा कक्खे बलाएं हत्थ मारदा, गरीब बंदा बेचारा थाएं थाएं फिर हत्थ मारदा, अज्ज पीर बाबे दे चलो, अज्ज शनि महाराज दे चलो, कल हनुमान दे चलो, जेह्दे पल्ले भड़कदा रेंह्दा। भस्मासुर ने सोचेआ, आखदे न भक्ति करियै बंदा अमीर होई जंदा, अच्छे कर्म करने कन्नै बंदा अमीर होंदा। एह् ते लिखे दा बी है ना, जेह्ड़ा अच्छे कर्म करदा ऐ, जेह्ड़ा नेईं करदा, ओह्दे पैसे में अच्छे कर्म आह्ले गी देई ओड़ने। ओह्दे घरा चोरी करियै ते इद्धर फड़ाई ओड़नी। अच्छा कर्म नहीं छोड़ना, अच्छे कर्म दा त्याग नहीं करना। जिस दिन तुसें अच्छे कर्म दा त्याग कीता, उस दिन बंदे दा भट्ठा बौह्न लगी पौंदा। भस्मासुर नारद कोल गेआ। नारद, ते भाई, ओह् जेह्ड़ी गद्दी ऐ, ओह् प्रगट गद्दी ऐ। उत्थै मेले लगदे बड्डे बड्डे। कोई निक्की जेही गद्दी थोड़ी ऐ। ते ऐसी गद्दी पर कीती दी अरदास सुक्खन की नहीं पूरी होग? दिक्खो, लोक सुक्खना केह् करा दे न कि बाबा साढ़े ग्रां पले पले औना चाहिदा। तुस बी करदे ओ, तां गै फिर होंदा जां नेईं? तुस बी करदे ओ, तुस बी दिन गिनी गिनी गढ़दे ओ। मिगी पता ऐ तुस मन्नो ते नेईं मन्नो, तुस बी इ'यां पोटें पर गिनी गिनी दिन कढदे होंदे ओ। आ, महाराज जी कदूं आवा दे साढ़े नगर, साढ़े पिंड? इसदा मतलब ऐ अरदास बी होई। भस्मासुर नारद कोल गेआ, नारद गी आखन लगा, "गुरु जी, देवते ते बड़े न सनातन धर्म च, राम ऐ, कृष्ण ऐ, नारायण ऐ, माता ऐ, शनि ऐ, हनुमान ऐ, वीरभद्र ऐ, थोड़े देवते थोड़े।" नारद जी, केह्ड़ा देवता ऐ जिदी मी भक्ति करां ते बड़ी जल्दी खुश होइयै ते मी मीर होई जां? ओह् केह्ड़ा देवता ऐ जेह्ड़ा बड़ी जल्दी खुश होई जंदा? तो नारद ने आखेआ, "चुप करियै भोले बाबा दी भक्ति कर।" भोला भाला, भोला बी ऐ ते भाला बी ऐ। भगतें लेई भोला ते जेह्ड़ा ओह्दे भगतें गी सतांदा, ओह्दे लेई भाला। ओह्दे पिच्छे फिर तरसूल लेइयै लगदा, जेह्ड़ा ओह्दे भगतें गी सताए। बाला, बाला तलवार, भोला बाला। भगतें लेई भोला ते जेह्ड़े भगतें गी सतांदे, उं'दे लेई बाला। तलवार फड़ी लैंदा, मेरे भगतें गी सताया। नारद ने आखेआ, "तू भोले बाबा दी सेवा कर।" भोले बाबा दी भक्ति कर। सुहास ठीक आखा दा हा अज्ज। सुहास आखा दा हा, "थुआड़े कोल पता नहीं केह्ड़ा जादू ऐ, नेईं ते काठगढ़ आह्ले हर साल बंदा बदलदे न। उ'नेंगी ते कोई बंदा पसंद गै निं आंदा, पर तुसें ऐसा पैरा जमाया, ऐसा पैरा जमाया, काठगढ़ आह्ले बी थुआढ़े गुण गांदे। नेईं ते उस कमेटी गी ते कोई बंदा गै पसंद निं आंदा काठगढ़ आह्ले। पर तुसें 5 साल होआ, हून तुसेंगी ओह् भुलदे गै निं। इस बारी में आखा दा हा, महां, मेरे कोल टैम हैनी, आखा दे, "जि'यां मर्जी कड्ढो महाराज।" दुनिया दी आवाज ऐ। केह् ऐ? बस, कोई चलाकी निं, कोई लालच निं, कोई फ्राड निं, भोला भाला, भोले भाले दी कथा ते भोला भाला। एह् गुण, एह्कड़ियां अच्छाइयां जिसलै बंदे दे अंदर आई जान, ओह् बंदा सारें गी शैल लगदा। ते जेह्ड़ा बंदा चलाक होवे, ओह् इक बारी दुनिया गी चली जंदा, दूई बारी दुनिया निं उसी बुलांदी। ते भोला भाला सिद्धा सादा बंदा बनदा उसलै जिसलै बंदा असली भक्ति करे। असली भक्ति करने आह्ले दे रोम रोम च भगवान बस्सी जंदा, रोम रोम च भगवान। मी तां तुसें आखा दा, मिगी कंधें पर देवते बैठे दे लब्भा दे, थुआड़ियें कंधें पर। इ'यां लग्गा दा जि'यां थुआड़े पिंड देवी देवतें कन्नै भरोची। खूब आशीर्वाद हून उ'नें 9 दिन तुसें देने। तुसें पता नहीं लब्भा दे, मिगी लब्भा दे। देवता आई तां गै रौनकां लग्गनियां, दिनों दिन रौनकां लग्गनियां। कु'नें लानियां न ओह्? देवी देवतें। जिस दिन उ'नें चली जाना, थुआड़े पिंड फेर खाने गी पौना। इस करियै सावधान होइयै औना, क्योंकि देवते तुसें गी बड़े तरीके कन्नै दिक्खा दे और तुसें गी आशीर्वाद देआ दे। भस्मासुर गी नारद ने आखेआ कि तू शिव जी दी भक्ति कर, बड़ी तौले मीर होई जागा, सुखी होई जागा, गरीबी नहीं रौह्ग, शहंशाह बनी जागा। जेह्ड़ा शिव जी दी भक्ति करदा, शिव जी दी कथा सुनदा, शिव जी दी कथा सनांदा, ओह् सज्जनो शहंशाह बनी जंदा। ओह् गरीब रौंह्दा गै। तुसें बी विश्वास करो, तुस बी होई जागे। नारद दे आखने उप्पर भस्मासुर ने इक शिवलिंग स्थापन कीता ते ओह्दी पूजा कर लेई पेआ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ऐ राक्षस, राक्षस शिव जी दी भक्ति लगा करन, लगा करन। इन्ने धड़ी इक दिन शिव जी महाराज सामने आई। जिसलै शिव जी महाराज प्रगट होए, आखन लगे, "सना भगता।" शिव जी महाराज नहीं कुसा दियां गलतियां दिखदे ते ना अवगुण दिखदे। ओह् दिखदे मेरा नां कौन ऐ ला दा। भोले बाबा आखन लगे, "भगता, खुश होई जा, मी मंग, किस लेई बुलाया?" आखन लगा, "भोले बाबा, नारद होर आखा दे हे, जेह्ड़ा थुआड़ी भक्ति करदा, ओह् मालो माल होई जंदा, मीर होई जंदा दुनिया च सब तू ज्यादा।" उन्न आखेआ, "मीर होना ऐ?" आखन लगा, "हां।" उन्न आखेआ, "मेरा नां भंडारी ऐ, भोला भंडारी, जेह्ड़ा मेरा नां लै, ओह्दे भंडार खाली नहीं रौंह्दे।" भोले बाबा ने उसी मालो माल करी ओड़ेआ, जिसी कोई नहीं पुछदा, ओह् बड्डा बंदा बनी। पर राक्षस ना, पैसा सांभने दी जाच नहीं आई। पैसा भी बिरले लोक न जेह्ड़े बरतने दी जाच ऐ जिनें, नेईं ते कुसा कोल पैसा आई जाए ते फिर शराबां पीन लगी पौन, लड़ाइयां लैन लगी पौन, पुट्ठे कम्म करन लगी पौन। राक्षस ना, जाच हैनी। भोले बाबा ने मीर करी ओड़ेआ उसी। जिसलै सैल मीर होई गेआ, देवते आखन लगे, "प्रभु, इसी कैह्ली तुसें वरदान दित्ता?" सारे देवते आखा दे, "हून सानू सता दा ऐ, रोज ध्याड़ी साढ़े कन्नै लड़ाइयां लैंदा आनियै। इसी कैह्दे वास्ते तुसें इन्नी ऐश्वर्य, इन्ना सुख देई ओड़ेआ भगवान? एह् ते राक्षस ऐ।" भोले बाबा आखदा, "जिसलै मेरी कोई भक्ति करदा, मी हैनी दिखदा कि राक्षस ऐ, देवता ऐ, मी उसी खूब मालो माल करी ओड़ना, मी नहीं दिखदा।" प्रभु देई ओड़े दा, पर इन्न सानू बड़ा धूं दित्ते दा, बड़ा सता दा प्रभु सानू। सारे देवता कट्ठे होइयै भोले बाबा अग्गे गे, "प्रभु, एह् सानू रोज मारदा, कुटदा, लड़ाइयां लैंदा, पैसे दा दुरुपयोग करदा।" भोले बाबा ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, आपे मैं बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ना ऐ।" बस जिसलै बुद्धि भ्रिष्ट होई गेई ते सब कुछ गेआ। जिसलै कोई बंदा देवतें कन्नै अड़े ते देवते बुद्धि भ्रिष्ट करी ओड़दे, बुद्धि भ्रिष्ट होई ते बंदा खत्म। उ'नें केह्ड़ा कोई सोटा मारना? इक दिन भस्मासुर ने आखेआ, भोले बाबा कोल कलाश उप्पर गेआ। भोले बाबा ने आखेआ, "सना भाई, हून मुड़ियै कुस मंगन आया? हून ते बड़ा कुछ देई ओड़े दा मी, हून कोई कमी ऐ के?" आखन लगा, "भोले बाबा, दित्ता ते तू बड़ा कुछ, पर मी सारे देवी देवता जित्ती लेना ऐ। हून भोले बाबा तूं गै रेहा, मेरा मन करा दा हून तुगी बी जित्ती लै।" अड़ेआ, जिन्न दित्ता, जिस पत्तला च खाना उस्सै च गै छेद करना। एह् दुष्ट बंदे दा सुभाऽ होंदा, एह् राक्षस बंदे दा सुभाऽ होंदा। जेह्ड़ा इ'यै लेह् बंदे दी मदद करदा, खरे उसी गै डंग लाए। राक्षस सुभाऽ मजबूर होंदा ऐ, जित्थे खानी उत्थे गै छेद करना। आखला, "भोले बाबा, मैं सारी दुनिया जित्ती लेई ऐ, इक तू रेही गेआ।" जिसलै भुक्खा हा ते उसलै सारी दिन भोले बाबा अग्गें बेही रौंह्दा हा। हून सब कुछ थ्होआ ते खाने दी जाच हैनी आई। तां भोले बाबा आखदा, "मैं ओह् फिर खोइयै ओह्दे कोलों दूए गी देई ओड़ना। जे पैसे औन, मान सम्मान आवे, माया आवे, सुख आन, ते फिर शैल जगह लाने, नेईं ते भोले बाबा खोइयै ते दूए गी देई ओड़े, जे शैल जगह नहीं बंदा लाए।" आखन लगा, "तूं रेही ऐ इक जित्तने आह्ला।" अजे भोले बाबा कन्नै गल्लबात चला दी ही, इन्ने धोड़ी माता पार्वती अंदर आई गेई, गौरा माता। हून पार्वती माता जेह्दा नांऽ गै गौरा, जिसलै उस राक्षसा ने पार्वती गी दिक्खेआ ना, गौरा गी, मन बेईमान होई गेआ। आखन लगा, "भोले बाबा, तू ते फक्कड़ बाबा, सुआह् मलियै फिरना, एह् इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ इत्थै थुआड़े कोले?" शंकर बाबा आखा दे, "एह् जग जननी भवानी माता पार्वती।" "अच्छा, इन्न थुआड़े कन्नै ब्याह कीते दा?" राक्षस ते ऐ हे, उन्न आखेआ, "हां।" आखन लगा, मन बेईमान होई। आखन लगा, "भोले बाबा, मी इक चीज मंगनी ऐ।" उन्न आखेआ कि "मंग।" आखन लगा, "भोले बाबा, मिगी एह् वरदान देओ, पैसा ते तुसें बड़ा देई ओड़ेआ, सब कुछ देई ओड़ेआ, मिगी हून एह् वरदान देओ कि मी जेह्दे सिरा पर हत्थ रक्खां, ओह् भस्म होई जाए।" किन्नी दुष्ट भावना। "मी जेह्दे सिरा पर हत्थ रक्खां, ओह् भस्म होई जाए।" खत्म होई गेआ। भोला भाला शिव जी, उसी केह् पता कि एह्दे अंदर पाप आई गेदा। आखदा, "जा, दित्ता तुगी, एह् बी वरदान दित्ता, क्योंकि जेह्ड़ा मेरा भगत ऐ, उसी में सब कुछ दिन्ना। जा, दित्ता, जेह्दे सिरा पर तू हत्थ रखगा, ओह् भस्म।" आखन लगा, "पैह्लें तेरे गै सिरा पर रक्खना।" शिव जी गी आखन लगा, "पैह्लें तेरे सिरा पर गै रक्खियै ते तेरे कोलू गौरां गी खोही लैना, पार्वती गी खोही लैना।" एह् ऐ राक्षसें दा सुभाऽ, जेह्ड़ा इंदी मदद करदा, उसी गै डंग मारी ओड़दी। स्हेई कुसै ने आखे दा, सप्पें दे पुत्तर मित्तर निं होंदे, भामें चुल्हियें दुद्ध पलाई। सप्पें गी बेशक कटोरियें च पानी पलाओ, उ'नें जिल्ले दाऽ लग्गा डंग मारना, मारना। दुष्ट बंदे दा संग कदें निं करना। दुष्ट बंदा खरे कुसलै डंग मारी ओड़े। संग करना साधुएं दा, संग करना संतें दा, संग करना महापुरुषें दा, जेह्दे कन्नै साढ़े जीवन दे विच अच्छाइयां औन, साढ़ा जीवन तरक्की करे। मेरा बालेआ साइयां, रक्खीं चरणां दे कोल हारां बालेआ। रक्खीं चरणां दे कोल। मेरा बालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। हारां बालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। मेरा बालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल। मेरा बालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। हारां बालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। ताड़ी मारिए। हरि बोल, श्री राधे। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल, जय शिव शंभू। मेरी फरियाद तेरे दर अग्गे, होर सुनावां किन्नू। ओ मेरी फरियाद तेरे दर अग्गे, होर सुनावां किन्नू। होर न दर सब पापां वाले, दर कतख न मैनू। होर न दर सब पापां वाले, दर कतख न मैनू। हां, दर कतख न मैनू, रक्खियां चरणां दे कोल हारां वालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां, रक्खीं चरणां दे कोल। जय हो, हरि बोल। जय हो। श्री राम। हरि बोल। जय हो। हरि बोल। ਉੱਚੇ ਕੋਠੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਉੱਚੇ ਕੋਠੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਉੱਚੇ ਕੋਠੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਉੱਚੇ ਕੋਠੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜਾ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਵਾਲਾ, ਬਿਟ ਬਿਟ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜਾ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਵਾਲਾ, ਬਿਟ ਬਿਟ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਓ ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ, ਰੱਖਿਆ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਜੈ ਹੋ। उठाइए दोनों हाथ बड़े भाव से, ताली की सेवा। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। ਮੇਰੇ ਜਿਹੇ ਪਾਪੀ ਤੈਨੂੰ ਲੱਖਾਂ ਮਿਲਦੇ, ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਨਾ ਕੋਈ ਮੈਨੂੰ। ਮੇਰੇ ਜਿਹੇ ਪਾਪੀ ਤੈਨੂੰ ਲੱਖਾਂ ਮਿਲਦੇ, ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਨਾ ਕੋਈ ਮੈਨੂੰ। ਜੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਐਬ ਨਾ ਹੁੰਦੇ, ਬਖਸ਼ੇਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਜੇ ਮੇਰੇ ਵਿੱਚ ਐਬ ਨਾ ਹੁੰਦੇ, ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਗਾ ਕਿਹਨੂੰ? ਤੂੰ ਬਖਸ਼ੇਗਾ ਕਿਹਨੂੰ, ਰੱਖਿਆ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। एह् भजन में तां गाया कि हे भोले बाबा, तू त्रै लोक दा गुरु, तेरे मुख चू वेद निकले, सारे देवी देवता तेरे अग्गें झोलियां फैला दे, तेरे कोलू मंगा दे, सारा संसार तेरे कोलू मंगा दा। कैली? तेरा कोई अंत नहीं है। पर में तां गा दा हा, भोले बाबा, मेरे जेहा पापी बंदा, मेरे जेहा नीच बंदा, जिस दी तू बांह फड़ियै अपना नां खुआ दा, अपनी कथा गुआ दा, एह् तेरी किरपा ऐ भोले बाबा। मेरे च कोई गुण नहीं, सच में आखना, मेरे बिच कोई गुण नहीं है, कोई मेरे बिच पढ़ाई नहीं, कोई विद्या नहीं। पर मी जिसले तेरी किरपा दिक्खना, तेरी किरपा, ते सेही हुंदा, तू चाहें ते पापी कोलू पापी बंदे भी गंदा चू बाहर कड्ढी ओड़े, गंदा दे। मिगी ते हर पासे इस दी किरपा लभदी ऐ महाराज, हर पासे दी किरपा। मी तां बार-बार तुंदे अग्गे आखा दा, ओ मड़ा भगवान दे लड़ लगो। सोरो भरोसे ते रब दा भरोसा फड़ो। सारे दलिद्दर कट्टे जागन, सारे दुख कट्टे जागन, सारे कलेश कट्टे जागन। थुआड़ा लोक भी बड़ा सैल चलग ते थुआड़ा परलोक भी बड़ा सैल चलग। आसां छोड़ो बाकी, परमात्मा गी अपना आप सौंपो, आपूं गै बांह फड़ियै थुआड़े कोल चंगे चंगे कम्म करवांदा रहो, अच्छे अच्छे कम्म करांदा रहो। थोड़ी आवाज दे यार। दिक्खो, भस्मासुर गी भोले बाबा ने सब कुछ दित्ता, दित्ता ना? नारायण, नारायण, इक्को दे। पर ओह्दे कोल सरमोया नहीं। सामने दी जाच भी चाहिदी। कुछ भी देवे परमात्मा, ओह्दा अहंकार नहीं करना। एह् नहीं आखना हर समय नीवें रौह्ना, नीवां होके चल ते नीवियां नूं रब मिलदा। नीवां होया प्रहलाद भगत, नीवां होया ध्रुव। जेड़ा जेड़ा नीवां होया, ओह् सब कुछ पाई गेआ। तुम भी नीवां हो मड़ा, तू कैह्दे लेई फुंगरा दा? तेरे पल्ले केह् ऐ कि जेड़ा तू खड़प्पे सप्पां आंगर लेखा जैह्र उगला दा? जे प्रहलाद जैसे, मीरां जैसे एडे एडे राजकुमार ते रानियां होइयै नीवियां होई गेइयां, ते तेरे पल्ले केह् ऐ? हैं? मीरां जे मैह्लें दी रानी होइयै, साफ आवाज कर, साफ, बिल्कुल साफ। मीरां जे इक रानी होइयै ते अपने बालें कन्नै वृंदावन दियां गलियां सोती सकदी। रानी मीरां मंदरें दे विच अपने बालें कन्नै झाड़ू मारा दी। राजें दी धी ते राजें दी नूंह निधि वन दियां गलियां सोता दी। ते तुस केह्ड़े खेता दी मूली ओ? थुआड़े पल्ले केह् ऐ? अस सोचचै कि साढ़े पल्ले केह् ऐ? अस ते भुक्खे नंगे आं। ओह् राजकुमारियां अपने बालें कन्नै कृष्ण दे रस्ते सोता दियां, कृष्ण गी पाने वास्तै। प्रहलाद राजे दा पुत्तर, राजकुमार होई गेआ। ध्रुव राजा, अम्बरीश चक्रवर्ती राजा होई गे, मंदरें दे बिच झाड़ू मारा दा। ओ मड़ा, तू कैह्दे लेई इन्ना अहंकार रक्खी लेदा अपने कोल? आ मंदर, मंदर दे बिच भगवान गी लम्मे पेइयै मत्था टेक। हे महादेव, हे भोलेनाथ, हे शंकर भगवान, मैं पापी बंदा, युगें युगें दा पापी, मेरे पापिया दी बांह फड़ ते मिगी सद्बुद्धि दे। मैं भी कुतै जीना सिक्खां। उस दिन बंदा जीना सिखदा ही जिस दिन परमात्मा दे लड़ लगदा है, नहीं ते जीना बेकार। छोड़ अपने गरूर गी, छोड़ अपने अभिमान गी। विचार करो कि मीरा अपने बालें कन्नै रस्ते सोतदी रानी ही। कैसी? भगवान गी पाने लेई संतें दे डेरे जंदी ते संतें दे डेरे जाइयै उत्थे सेवा करदी। साढ़े पल्ले केह् ऐ? सानू ते कोई 2000 दा सूट सिआइयै देई ओड़न, साढ़ी तां टौर भुंञां निं पौंदी। इन्ने भुक्खे आं अस। कोई सूट शैल लब्भी जाए ना सानू, कोई लिश्कना मिश्कना, ते अस ते तां मस्सरी जन्ने आं। कैली? कि साढ़े अंदर ज्ञान है। मैं गाना नहीं है। मीरा संतां दे जूठे भांडे मां। मीरा पता कौन है? पता तुसें? राजकुमारी, राजे दी धी, पालकियां झूटदी ही। हजारां नौकरियानियां हां। तुसें ते जे कोई इक नौकरियानी लब्भी जाए, तुस एसी अग्गू गै नहीं उट्ठो। मीरा गी ज्हारां नौकरियानियां लब्भी दियां हां, फिर भी मीरा नौकरियानियें कोलू पैह्ले जाइयै मंदर झाड़ू मारदी। जिनें कुछ पाना ना, उनेंगी लिफने पौने। तां भी आखना, "जोगिंदर शास्त्री, तुम भी पाई लै कुछ, तुम भी पाई लै मड़ा।" ते पागा कि'यां? सिया राम में सब जग जानू। जियां तुलसीदास ने पाया, तुम भी पाई लै। तुलसीदास ने कि'यां पाया? सिया राम में। मजा आवा दा नहीं आवा? मिगी ते बड़ा आवा दा। मी ते इ'यां जि'यां कुतै एसी हाल च बैठे दा। पर दुख मिगी उंदा लग्गा दा जेह्ड़े धुप्पा बैठे दे बेचारे। बड़ा तरस आवा दा। कल इंदे पर टैंट लुआई ओड़ेओ भाई। मिगी इ'यां लग्गा दा जि'यां धुप्पा बैठे दे। सारा पुन्न एह् लेआ दे जेह्ड़े धुप्पा बैठे दे। तरस मिगी इंदा आवा दा। बस जिसले तुसेंगी कुसै जीव उप्पर तरस आन लगी पेआ, पैह्ली भक्ति थुआड़ी शुरू होई। रब्ब आह्ले पासै तुसें पैर पुट्टी ओड़ेआ, जिसलै तुसें गी कुसै उप्परा तरस आन लगी पेआ। जिसलै तुसें गी कुसै उप्परा तरस आग, उसी थुआड़े उप्परा तरस आग। जे तुसें गी तरस नहीं आया ते उसी बी नहीं। एह् पैह्ला डंडा ही, मजा आवा दा नेईं आवा दा, सच दस्सेओ, मना बोलेओ, झूठ नहीं मारेओ। अजे स्हेई ताड़ी नहीं बज्जी, अजे अद्धें गी मजा आवा दा, अद्धें गी हैनी। हां, हून पक्की गल्ल। एह् असर होया जी, जेह्ड़ा तुसें सोडा पीता, सोडे दा असर ऐ। कदें इस जीरे दी जगह तुसें लिमका लब्भी जंदा। आय हाय, ताड़ी, ताड़ी जे नेईं पठानकोट पुजदी ते आखेआ। मैं सना दा हा, केह् सना दा हा, भुल्ली गेआ। मैं सना दा हा, मीरा सत्संग विच जंदी, साढ़ा सत्संग नहीं सुनदी, उत्थे सेवा करदी। हत्थ साफ थुआड़े उस दिन होने न जिस दिन तुस मंदरें च सेवा करगे, नेईं ते हत्थ थुआड़े मैले गै रौह्ने। बेशक जिन्ने मर्जी शैम्पू लाई लैओ, साबन लाई लैओ, नेईं साफ। साफ सेवा करनी। मीरा जंदी ही जे भगवान दे मंदरें च, गुरु सत्संगें द्वारे उत्थे सेवा करदी ही। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावे। आहा। मांजा दी भांडे, गा दी भगवान दा नाम। राणा बोली ना मारी, मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंगी आओ, रंगी आओ, इन्ने रंगी आओ, इन्ने रंगी आओ कि तुसें गी अपनी होश नहीं रौह्ग। रंगो, रंग चाढ़ो अपने। तुलसीदास जियां रंगेआ, इयां रंगी आओ। तुलसीदास के, सिया राम में सब जग जानू ते करूँ प्रणाम your जुग पान। तुलसीदास कि'यां रंगिया, उसी सारें च गै राम लब्भन लगी पे। हत्थ जोड़ियै जेह्ड़ा आंदा, सीताराम, सीताराम, सीताराम। बस पैह्ली भक्ति थुआड़ी शुरू होई गेई जिसलै तुसें गी दूए उप्पर तरस आन लगी पेआ। जियां मिगी तरस आवा दा, एह् धुप्पा बैठे दे न, मिगी इंदे उप्परा तरस आवा दा, उसी मेरे उप्परा तरस आवा दा। तुस भी कुसै उप्पर तरस करो, थुआड़े उप्पर ओह् तरस करे। समझा दे ओ गल्लां मेरियां नेईं? पैह्ली भक्ति शुरू होई। फिर दूई भक्ति, दूई भक्ति, जो कुछ मर्जी समाना पर भी पुज्जी जाओ, चार मंजिलां कोठा भी भगवान तुसें बनाइयै देई ओड़े, करोड़ करोड़ रुपए दी गड्डी भी थुआड़े बेड़े खलैरी ओड़े, फिर भी केह् आखना? सीताराम, सीताराम। आह। फिर थुआड़ा कोठा जाई समाना कन्नै सो। जो कुछ लब्भी ऐ, उसी सतगुरु दी किरपा समझो। मैं कुछ नहीं दाता, मैं कुछ नहीं, मैं ते इक भिखारी आं, देने आह्ला तूं। कबीर आखदा हा, कबीर सारी दुनिया गी बंडदा हा, ते लोक आखदे, "कुत्थूं बंडना?" ना कुछ किया ना कर सका। तुस बी आखा करो, जिसलै तुस कुसै गी कोई सोडा पलैंदे ओ, कुतै लंगर खलांदे ओ, ते उसलै केह् आखा करो? ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर। इ'यां बनी जाना निक्के जे, एह् निं आखना मैं कीता, नेईं आखना। ऐसा निं होऐ मैं खूंदे गै तुस गरीब होई जाओ। मैं निं, केह् आखना, प्रभु लाज रक्खे, इज्जत रक्खेआं भगवान मेरी, मिगी गरीबनी गी खट्टियै रक्खेआं भगवान। जि'यां तू द्रौपदी खट्टी ही, मिगी भी खट्टी ओड़ेआं। फिर परमात्मा इन्ना देग, इन्ना देग, जेह्ड़ा थुआड़े कोल सलमोग नेईं। बनी जाओ। फिर त्रीया डंडा केह्ड़ा आई? दो डंडे समझ आई? रब आह्ले पासै जाना। आई गे ना? जां नेईं आए? बोलो। पैह्ला डंडा कुसा पर तरस करना। तुस कुसा पर तरस करो, ओह् थुआड़े पर तरस करे। जि'यां मी सारें पर तरस करना, मेरे उप्पर ओह् तरस करदा, तां मेरे जे पापिया गी उन्नै उप्पर बठाए दा। उसी पता ऐ, एह् मेरे बनाए दे जीवें पर तरस करदा, मी एह्दे पर तरस। मी तुसें गी गले लाना, ओह् मिगी गले लाई लैंदा। ते जे मी तुसें गी गले निं लां, ते ओह् मिगी कदें बी निं लांदे। त्रीया डंडा आई गेआ, दूआ डंडा आई गेआ। जित्थे रब पजाई ओड़े, कदें निं आखना मैं, आखना मेरा मालक करा दा। मेरे मालक दी अक्ख सवल्ली, इन्नी जोड़ा मी। भस्मासुर राक्षस, राक्षस बुद्धि ही, इन्ना दित्ता शिवजी ने, इन्ना दित्ता, ते बाद च शिवजी गी आखन लगा, बोले, "बाबा, इक वरदान दे हैं कि जेह्दे सिरा पर मैं हत्थ रक्खां, ओह् भस्म होई जा।" मना च मैल ऐ, मैला मन निं रक्खना। मैला मन बंदे दा भट्ठा बाली ओड़दा। मन थुआड़ा इ'यां साफ जेहा होए, इ'यां साफ जेहा होए, अक्खां थुआड़ियां इ'यां साफ जेहियां होन कि जिस दिन अक्खां साफ होई गेइयां, मन साफ होई गेआ, उस दिन भगवान तुसेंगी लब्भी जंदे। मन्नी लैना तुसेंगी नींदर आवा दी, पर मिगी ते मजा आवा दा, बड़ा मजा आवा दा। मी इ'यां जि'यां कोई पंघूड़े च बैठे दा होंदा। तुस बी इ'यै लेआ अपना मन बनाई लैओ, अस बी पंघूड़े च बैठे दे। स्वर्गा च पंघूड़े लग्गे दे होंदे, बड़े बड़े लम्मे पंघूड़े। जेह्ड़े लोक स्वर्गा च जंदे नी, उ'नेंगी फिर स्वर्ग च पंघूड़े च ब्हालदे, ओह् पंघूड़े इ'यां झुलदे, बंदा नंद लैंदा, ठंडी ठंडियां हवा औंदियां, पंघूड़े झुलदे। मिगी बी इ'यां सेही होआ दा जि'यां तुसें लोकें मिगी पंघूड़े च ब्हाले दा। शिव जी ने, भोला है ना, शिव जी ने आखेआ, "जा, जेह्दे सिरा पर तू हत्थ रखगा, ओह् भस्म।" अच्छा, एह्दी घरै आह्ली खोही लैन्ने आं, पार्वती खोही लैन्ने आं, शिव जी गी भस्म करी ओड़ने आं ते घरै आह्ली खोही लैन्ने आं। एह् होंदा राक्षसें दा सुभाऽ, एह् राक्षसें दा सुभाऽ। जित्थै खानी उत्थै सराख करना। बेईमान निं बनना, ईमानदार बनना। ऐसा निं बनना कि तुस कुसै गी लुट्टियै जाओ, ठग्गियै जाओ, दूई बारी थुआढ़ा कोई मूंह गै निं दिक्खै। जेह्ड़ा बंदा कुसै गी ठग्गियै जंदा, लुट्टियै जंदा, लोक आखदे, "एह्दी शकल निं दिक्खी।" ऐसा बनना, तुस कुसै गी देइयै जाओ, लोक बार-बार आखन, "एह् मिलदा रौह्ग।" कृष्ण ने बड़ा कुछ दित्ता दुनिया गी, तां ते कृष्ण गी लोक दिक्खने गी तरसदे, कृष्ण दी झलक पाने गी लोक तरसदे। कैली कि कृष्ण ने बड़ा कुछ दित्ता, तां हर कोई आखदा हा, "अक्खियां नू रज लैन दे, श्याम जी अजे न जा।" आखदे हे ना ब्रजवासी, जिसलै कृष्ण जा दा हा ते केह् आखदे? "अक्खियां नू रज लैन दे, मोहिना अजे न जा। श्याम जी अजे न जा, कृष्णा अजे न जा, दिल मेरा रज लैन दे, मोहिना अजे न जा।" इन्ने सैल कर्म करो, इन्ने सैल कर्म करो, कोई तुसें गी अक्खें च सपाली लै, तुस लोकें दी अक्खें च बस्सी जाओ। इ'यै लेआ अपना क्रूर सुभाऽ निं बनाओ कि तुसें गी दिक्खियै लोक मूंह परती लैन। सच, देवते बनी जाओ, देवते। पले पले निं ओ जन्म च आना। भस्मासुर आखन लगा, "मैं तेरे सिरा पर हत्थ रखना ते तेरी घर आह्ली खोही लैनी।" दिक्खो, शिव जी कोलू गै सब कुछ मंगेआ ते शिव जी गी एह् भस्म करन लगा। एह् केह्ड़े लोक होंदे? पापी, नीच, राक्षस। शिव जी नट्ठा अग्गे चढ़ियै, अग्गे अग्गे शिव जी दे पिच्छे पिच्छे भस्मासुर शिव जी गी भस्म करने लेई, कि भी शिव जी गी भस्म करना ते पार्वती खोही लैनी। भोले बाबा ने उसलै कृष्ण भगवान गी याद कीता, "हे मुरली आह्लेआ बचा, हे कन्हैया।" बंसी आह्ले ने आखेआ, "ओ भोले बाबा, केह् होई गेआ, केह् परेशानी होई?" आखन लगा, "राक्षस मिगी भस्म करा दा।" उन्नै आखेआ, "भोले बाबा, जिसलै वरदान दिन्ना होन्ना ते सोचियै देआ कर, आपूं गै वरदान देइयै ते आपूं गै फाह् च फसी साढ़ी देवी आंह्गर लेखा।" देवी साढ़ी बी बड़ी कुसै पर दयालु होई जंदी ते बाद च फसी जंदी। एह् सुभाऽ होंदे ना, जेह्ड़े भोले भाले लोक होंदे न, ते सुभाऽ होंदे न। साढ़ी देवी आह्ला स्हाब, देवी ने बी जेह्दे पर लटोना, मिंट च लटोई जाना ते बाद च रोना, फसी जाना। सोचना निं भी एह्दा केह् रिजल्ट ऐ। इ'यां भोले बाबा। तां में सना दा, एह् संत लोक होंदे, बड़े नरम जे होंदे अंदर, बड़े नरम, इन्ने नरम होंदे, बेचारे आपूं गै फसी जंदे। कुसै गी बाह्र कढदे कढदे आपूं फसी जंदे। पर नेईं, खरी गल्ल ऐ, इंदे नांऽ चलदे, इंदियां पूजा होंदियां बाद च। अज्ज भोले बाबा दी पूजा निं होआ दी, उस राक्षसा गी कु'न मन्ना दा? बेशक फसेआ, पर पूजा ते होआ दी निं। इ'यां गै देवी दी बी पूजा होआ दी। तुस घर-घर फोटो लाए दा, देवी अग्गें धूप धखा दे ओ, धखा दे नेईं धखा दे? मैं सना दा हा, कृष्ण भगवान आखन लगे, "भोले बाबा, जिसलै कुसै गी वरदान दिन्ना होन्ना ते सोचियै देआ कर, आपूं गै वरदान देइयै ते अपने उप्पर गै संकट छेड़ी लेई।" भोले बाबा आखा दा, "गलती होई गेई, पर हून बचा।" कन्हैया केह् करन लगा? कृष्ण सल बल्लियै बड़ा, कृष्ण ब्रह्मचारी बनियै, साधु बनियै, सन्यासी बनियै ते भस्मासुर दे अग्गें खड़ोई गेआ। हत्था च करमंडलू फड़े दा, "श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।" भस्मासुर ने आखेआ, "महात्मा जी, इद्धर कुतै शिव जी ते नहीं जंदा दिक्खेआ?" ओह् कृष्ण हा, उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगा, "मी ओह्दे सिरा पर हत्थ रक्खना ते उसी भस्म करना ते ओह्दी पत्नी खोही लैनी ऐ।" उन्नै आखेआ, भगवान ने आखेआ, "जेह्दे सिरा पर हत्थ रखगा, ओह् भस्म होई जाना?" आखन लगा, "हां, मिगी वरदान दित्ते दा शिव जी ने कि जेह्दे सिरा पर तू हत्थ रखगा, ओह् भस्म होई जाग।" आखा, "शिव जी ने वरदान दित्ते दा, ते तू शिव जी दी गल्ल सच्च मन्नी लेई? तू ते पागल आ जिन्नै शिव जी दी गल्ल सच्च मन्नी लेई। शिव जी दी गल्ल ते कोई सच्च मनदा गै नेईं। उन्न भंग पीयै तुगी आखी ओड़ेआ होना, ते तू कदें परखेआ, कोई होआ भस्म?" आखन लगा, "नेईं, पैह्ली बारी शिव जी गी चैक करा दा ऐ।" उन्न आखेआ, "ओह् भंगा दे नशे बिच आखी बैठा होना, ओह्दे उप्पर ते कोई विश्वास गै नेईं करदा। तू शिव जी दी गल्ल मन्नी लेई।" आखदा, "फिर केह् करां?" उन्नै आखेआ, "पैह्ले चैक करी लै हां भला वरदान सच्चा झूठा।" "गल्ल ते स्हेई ऐ, कोह्दे पर करां?" उन्नै आखेआ, "तू पैह्ले अपने गै सिरा पर कर हां, जे सेक लग्गग ना, जे ते सेक लग्गा ते फिर सच्चा होना।" ते इ'यां ऐवें दौड़ी जा दे, शिव जी पर कौन ऐ सच्च मन्ना दा? ओह् ते तुंद रौंह्दा, हर समें मस्त रौंह्दा। माड़ा जी कृष्ण दी गल्ला च फसाई लिया कृष्ण ने। कृष्ण ने कुसी नहीं फसाया? कृष्ण ने सारें गी फसाई लिया, भोली भालियें गोपियें गी फसाई लिया। जेड़ा कृष्ण कन्नै बैठा ओह् फसी गेआ, जिन्न कृष्ण कन्नै गल्लां अक्खां मलाइयां ओह् फसी। आखन लगा, "गल्ल ते स्हेई ऐ शिव जी, पैह्ले तू अपने सिरा पर चैक ते कर, जे सेक लग्गग ना ते फिर ते गल्ल सच्ची ऐ, ते जे नेईं लग्गा ते फिर झूठा ऐ।" आखदे, जि'यां भस्मासुर ने अपने सिरा पर इ'यां हत्थ कीता ना, उप्परा भगवान ने जोरियै धप्फा मारेआ ते ओह्दे सिरा कन्नै जि'यां लग्गा ना, भस्मासुर खत्म, खत्म, भस्म। भोले बाबा आखदा, "कन्हैया, तेरा बड़ा बड़ा धन्यवाद, तू मिगी बचाई ओड़ेआ।" कृष्ण भगवान आखन लगा, "ओ जाऊ जानदेआ, वरदान देना होना ते सोचियै देआ, ऐवें देइयै ते फसी जन्ना।" आखा दा, "केह् करां कन्हैया, में भोला आं, मिगी पता गै नहीं लगदा, जेड़ा मेरे दुआरे औंदा, मन करदा उसी सब कुछ देई ओड़दा। जेड़ा मेरी कथा सुनदा, मन करदा हून इसी में मालो माल करी ओड़ां, इन्ना देआं, इन्ना देआं कि दूई बारी एह् दौड़ी दौड़ियै आवे।" मेरा सुभाऽ ऐ ना, भोला ते ऐ। इक कथा एह्दे कन्नै जुड़दी, दूई कथा कि जिसलै भस्मासुर शिव जी गी भस्म करन जा दा हा, ते शिव जी ने पार्वती गी आखेआ, "पार्वती, मेरी रक्षा कर, मिगी बचा।" शिव जी ते बड़ी गे गुफा दे विच, पार्वती बाहर आई। पार्वती आखन लगी, "भस्मासुर, कुसी तुप्पा दा?" आखला, "भोले बाबा गी, तेरे पति देव गी, तेरे घर आह्ले गी भस्म करना ते तेरे कन्नै ब्याह करना।" सुनियो, पार्वती आखन लगी, "वैसे बी में एह्दे कोलू बड़ी दुखी आं।" केह् आखन लगी? आखन लगी, "वैसे बी में शिव जी कोलू बड़ी दुखी आं, मेरी गल्ल गै निं मनदा, सारी दिन समाधियां लाई रखदा।" भस्मासुर आखन लगा, "इसदा मतलब गल्ल बनी जानी, चलो सलाई गल्ल बनी जानी।" पार्वती आखन लगी, "बाकी ते शिव जी च कोई गुण निं, पर इक गुण है जेह्दी खातर में एह्दे कन्नै ब्याह कीते दा।" आखन लगा, "ओह् केह्ड़ा गुण ऐ शिव जी च? जे ओकड़ा गुण भस्मासुर तेरे बिच आई जाए ते फिर में उसी छोड़ियै तेरे कन्नै करी लैङ।" आखन लगा, "ओह् केह्ड़ा गुण ऐ जेह्ड़ा शिव जी च, जेह्दी खातर तू ब्याह कीते दा?" आखन लगी, "शिव जी नचदा बड़ा शैल, डांस बड़ा शैल करदा शिव जी। जे तुमी ओह्दे आंगर लेखा नच्चें ते फिर में उसी छोड़ियै ते तेरे कन्नै ब्याह करी लैङ।" आखन लगा, "सना हां, कि'यां नचदा ओह्?" पार्वती गी आखन लगा। पार्वती आखन लगी, "दिखदी रौह्, जि'यां जि'यां ओह् नचदा, तुमी नचदा जा।" पार्वती ओह्दे सामने नच्चन लगी पेई, ओह् बी ओह्दे आंगर लेखा नच्चन लगी पेआ। नचदे नचदे भस्मासुर गी चेता भुल्ली गेआ ते सिरा पर हत्थ बी रक्खना। पार्वती ने जि'यां इ'यां सिरा पर अपने पर हत्थ रक्खेआ ना, ते इ'यां शिव जी नचदे, तुमी इ'यां कर, जि'यां उन्नै अपने सिरा पर रक्खेआ भस्म। भाई, अकलां बी ओह् दिंदा, स्यानपां बी ओह् दिंदा, बुद्धि बी ओह् दिंदा, समझ बी ओह् दिंदा, अस कुछ निं ऐ। अस इ'यां डंगर जे लोक। पर जिसी ओह् स्यानपां दिंदा, अकलां दिंदा, ओह् बंदा मालो माल होई जंदा। पैह्ले सब कुछ दित्ता ते फिर खोई लेआ। खोई लेआ कैह्ली? कि उन्नै दित्ती दी चीजा दा दुरुपयोग कीता। तुसें बी भगवान ने सब कुछ दित्ते दा, जिस दिन भगवान दी दित्ती दी चीजा दा तुस दुरुपयोग करगे ओ, उस दिन उन्न खोई लैना। देने आह्ला ओह्, खोने आह्ला बी ओह्, थुआड़ा कक्ख निं होआ, थुआड़ा कुछ निं होआ, मत सोचेओ थुआड़ा। तुसें इक्को गल्ल आखनी, जि'यां कबीर आखदा, केह् आखदा कबीर? "ना कुछ किया न कर सका।" बोलो मेरे कन्नै, "ना कुछ किया न करने योग से, जो किया सो राम किया।" जे तुस बी इत्थै भंडारा करगे ओ नी, ते कोई आखग ना, "तू भंडारा कीता?" ते तुसें अग्गों केह् आखना? "ना कुछ किया न कर सका।" अगर मेरा मंत्र लेई लैगे ओ ना, ते मालो माल होई जाना। जे तुसें इत्थै भंडारा कीता ते कोई तुसें पुच्छग, "अज्ज भंडारा तुसें" दरवाजे सतगुरु वाले होणगे। हरि बोल। हे मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गोरा ने जगाया, फिर सो गया। गोरा ने जगाया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। तीर्थराज प्रयाग संगम दे उप्पर 88,000 ऋषियें मुनियें गी शिव पुराण दी कथा सना दे। आखा दे, ऋषियो, आओ, मी पैह्ले तुसेंगी शिव पुराण दा महात्म सनां। इक किरातें दा नगर ऐ, उत्थे इक देवराज नां दा ब्राह्मण रौंह्दा। किरात जाति केह्ड़ी होंदी पता? कोल, भील, किरात, जंगली लोक, जेह्ड़े लोक जंगलें च शकार खेलियै खाने आह्ले लोक, मास खाने भुन्नी भुन्नियै, आदिवासी लोक। उं'दा कम्म गै इ'यै होंदा, जो लब्भे खाई ओड़ो। उ'नें लोकें बिच इक ब्राह्मण रौंह्दा हा, जिसदा नांऽ देवराज। नांऽ बड़ा शैल, देवराज। नांऽ बड़ा शैल हा, पर जि'यै ले नांऽ हा, इ'यै ले ओह्दे कर्म न। कर्म केह्ड़े हे? लोकें गी लुट्टना, ठग्गना, हेरा फेरियां करनियां, चोरियां करनियां, हर समें झूठ मारियै कुसै गी लुट्टना, लुट्टना। इ'यै नेह् बंदे बी हैन दुनिया च, जि'नें सारी उम्र हेरा फेरी करियै गै खानी। ओह् बी इ'यै लेआ। एड्डा बड्डा ठग हो, एड्डा बड्डा ठग हो, इन्नी जाच उसी दुनिया गी ठग्गने दी, इन्ना मिट्ठा बनी जाना, अगले बंदे गी लुट्टियै लेई जाना। अज्ज खुंडे दे लोकें गी लुट्टी लेआ, जिसलै इत्थै मशहूरी होई गेई भई ठग ऐ, ते फिर चली जाना कुतै दतारपुर आह्ले पासै, उद्धर दुनिया गी ठग्गेआ। जिसलै उद्धर पता लग्गना भई ठग ऐ, ते फिर चली जाना उद्धर मकेरियें आह्ले पासै। इ'यां सारी उम्र उ'न्न दुनिया गी ठग्गेआ ते लुट्टेआ। सुना दे? एड्डा बड्डा चोर बंदा, पापी बंदा, इक नंबर। जिसलै इद्धर सारे पता लग्गी गेआ भई ठग ऐ, फिर चली गेआ कुंभ दे विच। प्रयाग कुंभ दा मेला लग्गे दा हा। सोचन लगा, इद्धर ते हून ठग्गने आह्ले लोक हैनी रेह्, चलो मेले च लोकें गी ठग्गने आं। ठग बंदे ने बी पढ़ाई पढ़ी दी होंदी, मिंट च ठग्गियै चली जा अगला। इक ठग विद्या होंदी। शराब पीनी, जुआ खेलना, लोकें गी मारना, कुट्टना, चोरियां करनियां, डाके मारने, चली जाओ प्रयाग कुंभ दे विच। उत्थे अग्गे कुंभ चला दा हा। कुंभ जानदे ओ, नेईं जानदे? जेह्ड़ा हून 2 साल पैह्ले प्रयाग कुंभ चला दा हा, कुंभ दे मेले च चली ते उत्थे लुट्टने आं जाइयै। कोई परमात्मा दी ऐसी मर्जी होई, जि'यां कुंभ च गेआ, इ'यां बमार होई गेआ। इस शरीर दा कोई भरोसा थोड़े। एह् जेह्ड़ा शरीर तुस ढोआ दे ओ ना, 50-50, 60-60, 100-100 किलो दा, एह्दा कोई भरोसा नहीं। इसने कुल्ले जवाब तुसें देई। एह्दा भरोसा करेओ बी नेईं। तौले तौले, जल्दी जल्दी इस शरीर कन्नै राम राम आखी लैओ। इक दिन इस शरीर ने तुसें जवाब देई ओड़ना। फिर कन्नै केह् लेइयै जागेओ? खाली जागेओ, ते खाली जागेओ ते अग्गें केह् खर्चगेओ? एह् 9 दिन शिव पुराण दी कथा, 9 दिन सुनेओ, नित निजम कन्नै सुनेओ, बड़ा माल होई जाना थुआड़े कोल, अग्गें खु'ल्ला खर्चेओ। जि'यां इत्थै असें पैसे जमा कराए दे होन ते चिंता कोई निं होंदी, खु'ल्ले खर्चने आं, खर्चदे नेईं। इ'यां गै 9 दिन अगर तुसें नित निजम कन्नै कथा सुनी ओड़ी ते अग्गें थुआड़े कोल थब्बें दी थब्बे पैसे होई जाने, खु'ल्ले खर्चेओ अग्गें। ते जे नेईं कुछ अच्छा कर्म कीते दा होया ते अग्गें खाल्ली जागेओ, कु'न पुच्छा? जिसलै प्रयाग गेआ ते उत्थै बमार होई गेआ। इस शरीर दा कोई भरोसा निं ऐ, सच्च में आखा ना। अज्ज अस खरे भले आं, कल्ला दा कोई पता निं। कल्ला दा केह् पता? खरा भला बंदा होंदा, दूए दिन पता लगदा लुधियाने लेई गे उसी, चंडीगढ़ लेई गे उसी। खरा भला। केह् होआ? बमार होई गेआ ठग देवराज ब्राह्मण। हून जिसलै बमार होई गेआ ते उत्थै शिव जी दे मंदर बिच शिव पुराण दी कथा होआ दी ही। सुनेओ ध्रोइयै, हून कथा दा किन्ना पुन्न ऐ। इस शिव पुराण दा महात्म सुनो। उत्थै इक शिव जी दा मंदर हा ते उत्थै शिव पुराण दी कथा होआ दी ही इक म्हीने लेई। एह् कथा ते इक म्हीने लेई होंदी। तुस बी पूरा म्हीना करोआ करो। सुना दे? मौजां बज्जी जान, कन्नै थुआड़ियां गर्मियां शैल निकली जा करन। कैल्ली? गर्मियें च कुसै दा बी मन निं करदा रसोई च बड़ने गी। इत्थै लंगर बने दा लब्भी जा करना। म्हीना शैल लंघी। जिसलै गर्मी चंगी भखा करग ते तुस पूरे म्हीने दी कथा रक्खी ओड़ो। कथा सुनी, इत्थै सोडा पीता, उद्धर लंगर खाद्धा, कोई लोड़ निं अपने घर चु'ल्ल बालने दी ते टक टक करने। किन्नी सोह्नी तुसें सलाह दित्ती ऐ, तां तुसें ताड़ियां मारियां। जेह्ड़ी शैल सलाह होंदी, ओह् सारें गी शैल लगदी। माड़ा आखेआ में? एह् ते तुस बड़ी बड्डी गलती करदे ओ, जेह्ड़ी 9 दिन दी कथा रक्खी। तुसें घट्ट कोलू घट्ट 2 म्हीने दी रक्खनी चाहिदी। जेह्ड़ी शैल गर्मी होंदी, ओह् 2 म्हीने होंदी। जि'यां गर्मियें दियां छुट्टियां पौंदियां, इ'यां तुस बी इत्थै छुट्टियां पा करो। भी असें घर इन्ने दिन रुट्टी नेईं बनानी, जो प्रसाद उत्थै बनेआ ओह् खाना। इक म्हीने लेई कथा बैठी दी ही। सुनो कथा, मैं शिव पुराण दी कथा सना। ओह् देवराज ब्राह्मण बमार होई गेआ, हून बमार बंदा कुत्थूं खाए? पैसे मुक्की गे, कुत्थूं खानी ही? पर जित्थै सत्संग होन, उत्थै भंडारे होंदे, उत्थै बमारें गी बी लब्भी जंदी। केईं मेरे जे टिक्कड़ बोझ बी खाई जंदे। ओह् देवराज ब्राह्मण उस कथा बिच बेही, बमार हे, पिच्छे लम्मे पेई रौंह्दा हा, पिच्छे लम्मे पेई रौह्ना कथा च। कथा सुनन थोड़ी गेआ ओह्, ना ओह् कथा सुनन गेआ, ओह् ते उत्थै लुट्टन गेदा हा लोकें गी। बमार होई गेआ ते कथा च पिच्छे लम्मे पेई रौंह्दा हा। ब्राह्मण कथा सनांदे हे शिव पुराण दी। एह् ऐ लिखे दा ऐ कि शिव पुराण बिच जेह्ड़ा ब्राह्मण कथा सना दा होवे शिव जी दी, ओह् शिव जी दा रूप होंदा, ओह् शिव जी दा रूप। अग्गें कथा औनी ऐ, ओह् कि'यां होंदी? चंचूला दी कथा औनी, चंचूला दी अगली कथा। चंचूला बी बड़ी पापण ऐ, बड़ी पापण, बड़े गंदे कम्म कीते दे। उसी बी लास्ट मौके शिव जी दी कथा लब्भी गेई। ते जेह्ड़ा ब्राह्मण कथा सनांदा हा शिव पुराण दी, ओह् केह् करदी ही? रोज इक इ'यै लेहा हार परोंदी ही ते ओह्दे गला च पांदी ही। पर एह् मना च आखदी ही, "मैं शिव जी दे गला च पा दी आं।" पांदी ही कथा करने आह्ले दे गला च, हार पेई जंदा हा कलाश उप्पर शिव जी दे गला च। रोज नमां ताजा हार शिव जी दे गला च पेई जाना। इक दिन माता पार्वती आखन लगी, "भोले बाबा, एह् रोज ताजा हार थुआड़े गला च कु'न पांदा? रोज नमां हार थुआड़े गला च पेदा होंदा।" भोले बाबा ने पार्वती गी आखेआ, "ओह् नजर मार, ओह् जेह्ड़ी जनानी ऐ ना चंचूला, एह् ब्राह्मण मेरी कथा सना दा शिव पुराण दी, गौकर्ण क्षेत्र। एह् जिसले इस ब्राह्मण दे गला च हार पांदी ना, ते इन्न ध्यान मेरा कीते दा होंदा। ध्यान एह् मेरा करदी ते पांदी एह् ब्राह्मण दे गला च, ओह् आनियै आन मेरे गला च पौंदी। दिखदी रौह् कि'यां हार पौंदा।" शिव जी ने आखेआ, "कल दस्सङ एह् हार कुत्थूं पौंदा।" जिसलै दूआ दिन कथा शुरू होई ते चंचूला आई गेई बेचारी, हार परोए दा अपने हत्थें। जिसलै उन्न हार उस ब्राह्मण दे गला च पाया, शंकर भगवान आखन लगे, "दिक्ख पार्वती, पा दी ओह्दे गला च ते पेई जाना ई मेरे गला च।" पार्वती आखन लगी, "प्रभु, एह् ते बड़ी पापन ऐ।" उन्न आखेआ, "मेरी कथा सुनियै साफ होई गेई। मेरी कथा साबन ऐ, निरमा साबन। जिड्डा मर्जी पार्वती कोई पापी बंदा होवे, जेह्ड़ा इक बारी मेरी कथा सुनदा, मैं उसी साफ करी ओड़ना।" ओह् चंचूला गेई शिवलोक च। अग्गें कथा होनी आपे अग्गें सनाना। देवराज ब्राह्मण कथा बिच बेही गेआ, पिच्छे सारे दे, पर कथा सुनन नहीं बैठा, बमार होई गेआ बड़ा ते रुट्टी खान बैठा। इत्थै सत्संग होआ दा, सत्संग दे बाद च भंडारा होना, जित्थै सत्संग होंदा उत्थै भंडारा बी होंदा। म्हीना बमार रेहा, म्हीना उत्थै लंगर खाई लैना ते लम्मे पेई रौह्ना, लंगर खाई लैना ते लम्मे पेई रौह्ना। इक दिन जिसलै कथा मुक्की ते ओह् देवराज मरी गेआ, कथा च मरेआ। जिसलै कथा च मरेआ, बड़ा बड्डा ठग ते पापी ही, चोर ज्हाना दा। जिसलै मरेआ, जमदूतें पाए रस्से ते धरीकियै लेआ दे हे जमपुरी च। ठग बड़ा। जिसलै लेआ दे हे, इन्ने धड़ी शंकर भगवान ने अपने गण भेजी ओड़े, "जाओ जमदूतें कोलू खोइयै ते मेरे शिवलोक च लेई आनो।" बोलो शंकर भगवान। आई गे शिव जी दे चार गण, त्रिशूलां फड़ी दी। जमदूतें गी आखेआ, "बेवकूफो, मूर्खो, इस बंदे गी तुस कुत्थै लेआ दे ओ?" आखन लगे, "नरका बिच।" उन्न आखेआ, "पागलो, तुसें नहीं पता इन्न शिव जी दी कथा सुनी ऐ, कथा दे बिच मरेआ ऐ, कथा सुनदे मरेआ ऐ।" आखन लगे, "महाराज, एह् ते ज्हाना दा पापी बंदा हा, इन्न ते कुसा बंदे गी, साधुएं गी लुट्टे दा, ब्राह्मणें गी लुट्टे दा, मंदरें गी लुट्टे दा। इस बंदे ने ते कोई जगह गै नहीं छोड़ी जिसी नहीं लुट्टेआ। एह् बी बंदे भगवान दे घर चली गे ते फिर नरका ही कौन जागन?" भगवान दे गणें आखेआ, "बेशक जिन्ने मर्जी पाप कीते दे न, जेह्ड़ा महादेव दी कथा सुनदा ऐ, ओह्दे सारे पाप धुची जंदे न और लास्ट बिच ओह् शंकर भगवान दे घर जंदा।" उस्सै मौके शिव जी दे गणें खोता, सुन्ने दा विमान आई गेआ। उस पापिया गी सुन्ने दे विमान दे बिच बठाया, बड़े मान सम्मान कन्नै जिसलै लेन लगे शिवलोक गी, जमराज आई गे अंदरा। जमराज ने आखेआ, "पैह्ले मिगी आरती करी लैन देओ।" जिस जमराज कोलू दुनिया डरदी, ओह् जमराज उस ब्राह्मण दी आरती करा दा, उस ठग दी आरती करा दा। कैली कि उन्न शिव जी दी कथा सुनी दी ही। जेह्ड़ा शिव जी दी कथा सुनदा ऐ, उसी केह् मिलदा? पैह्ले अर्थ, अर्थ पैसा, इत्थे मिलदा पैसा, इत्थे मिलदे सुख, अग्गे मिलदा भगवान भोले बाबे दा कलाश। ओह् शिव जी दे लोक च जंदा। जमराज ने अपने जमदूतें गी डांटेआ, उन्न आखेआ, "खबरदार, अज्ज दे बाद च जेह्ड़ा शिव जी दा भगत होग, जिन्न शिव जी दी कथा सुनी होग, उसी तुसें लेइयै नहीं औना, ओह् भगवान दे घर जंदा, तुसें उसी लेइयै आना जेह्ड़ा भोले बाबा दे ना मंदर जंदा ते ना भोले बाबा दी कथा सुनदा।" महाराज जी ने कथा नहीं सुनी दी, एह् ते ठग गेआ हा, पिच्छे सेई रौंह्दा रेहा ते उत्थै रुट्टी खंदा हा, कथा थोड़े सुनदा हा। उन्नै आखेआ, "बेशक जो कुछ भी होंदा हा ते कन्नां बिच पौंदा हा।" देवराज ब्राह्मण महापापी सूत जी आखा दे, शिव कथा सुनियै शिव लोक गी चली जा। जिसलै इन्नी गल्ल सूत जी ने 88,000 ऋषियें गी सनाई, सारे ऋषि धन धन करन लगी पे, सारे ऋषि हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव जयकारे बोलन लगी। हुन एह्दा मतलब सुनी लैओ, हर हर महादेव त्रै बारी की आखना, एह् बी सुनी लैओ। भोले बाबा आखदे, पार्वती, जिसलै कोई हर हर महादेव आखदा ना, ते मी ओह्दे कोल पुज्जी जन्ना। आखदे गै, पैह्ली बारी जिसलै ओह् आखदा हर हर महादेव, मी कलाश उप्परा चलियै ओह्दे कोल पुज्जी जन्ना। ते जिसलै दूई बारी आखदा हर हर महादेव, ते मैं उसी गले लाई लैना, अपना बनाई लैना। ते जिसलै त्री बारी आखदा हर हर महादेव, आखा दा ओह्दे मैं सारे पाप धोई ओड़ना ते उसी अपने लोक बिच लेई जन्ना। त्रै बारी तां मतलब आखने दा होंदा। पैह्ली बारी आखने कन्नै शिव जी कोल आई जंदे, दूई बारी आखने कन्नै सारे पाप धोई ओड़दे, त्री बारी आखने कन्नै भोले बाबा उसी अपना बनाई ओड़दे। हर हर महादेव। सूत जी, 88,000 ऋषि आखा दे, हे गुरु जी, बड़ा मजा आया कथा दा, बड़ा आनंद आया। देवराज जैसे ठग भी भगवान दे घर चली। प्रभु, हुन विश्वास होई ऐ कि भोले बाबा दी कथा च जागे ते भोले बाबा दे बनी जागे। कोई होर कथा सनाओ इ'यै लेई। ऋषि आखा दे, इ'यै लेई कोई होर कथा सनाओ कि साढ़ी शिव जी दे प्रति श्रद्धा होई जाए, शिव भोले दे प्रति साढ़ी भक्ति होई जाए। आओ, हुन इक भजन संजू कोलों सुनने आं, पैह्ले देवी कोलों सुनेआ, इस बारी तुसें ताड़ी हैनी मारी। मेरे ख्याल ऐ तुस संजू कन्नै नाराज ओ। अजें श्याम पंडता कोलों सुनना। श्याम पंडता कोलों इक बारी मी पठानकोट आखेआ, "पंडित जी, सनाओ भजन।" पठानकोट चला दा हा ते आखन लगे, "मिगी औंदा निं।" महां, "चल, जेह्ड़ा बी औंदा, सना।" ते पंत होरें गाना हा, "पे अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ।" मैं गाना निं, ते बेचारा गान लगा ते आखना हा, "तेरा करके दीदार सोहणेआ, आखला अक्खियां नेईं रज्जियां, मेरा करके दीदार सोहणेआ।" सारी संगत हस्सन लगी पेई, "महाराज जी, मेरा?" मैं आखेआ, "श्याम पंत दा दर्शन करियै बी लोक तरी जंदे।" आओ, हुन इक संजू कोलों शिव जी दा भजन सुनने आं, फिर अग्गें दूई कथा सनां। हरि ओम। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। हुन मैं ला लईयां भोले नाल परीतां। हुन मैं ला लईयां भोले नाल परीतां, हुन मैं ला लईयां भोले नाल परीतां। घर बार छड्ड आईयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आईयां, जरा फिकर ना कीता। हुन मैं ला लईयां भोले नाल परीतां, हुन मैं ला लईयां भोले नाल परीतां। घर बार छड्ड आईयां, जरा फिकर ना कीता, घर बार छड्ड आईयां, जरा फिकर ना कीता।